कुशळ चंद कड़ी बिगाड़। हाँ सा। खमा घणी ठाकर सा, मैं राजा जी रो फरमान ले आयो। राजा जी संकेता जी महाराज ने राज दरबार में बुलावे। ठाकर सा, संतां वास्ते सुनामी घोड़ी रो इंतजाम करो। राजा जी रो हुक्म है। अरे घोड़ा माथे तो उमर में कदी नी बैठ्यो। जे बैठ के पटक दियो तो? अरे हाडका भांगे तो जगह तो भांगे लग, सान खराब होने जकी पता ही नी। संतां, फरमान मिलता ही फिर बैठे बात करो। अरे क्यों तो झूठा पर्चा दिया, अरे क्यों ए दिन देखण मिलिया? ये दावे सोचे कईं। संतां, उतावळ राखो, छिने एक एवड़ो होईगो, तो राजा जी मने घाणी में पिला देला। हाँ, हाँ, संतां, अबे आप भाई रोज की बात करो, राजा जी ने नाराज करनो ठीक कोनी है। भाया, अरे आज री घड़ी जे पीछे लिखेड़ो है, वो तो कीकर कर सके। अरे मने तो आ बात एक घड़ी पहली दीसगी, पण साची बात तो आ है कि मैं आपरा हेठ हूँ, पर भक्ति रा मान तो इतनो मोहित हुई गयो कि खुद भक्ति करने ही भूल गयो। इण वास्ते आज पछे पर्चा देवणो बंद कर आप लोगां जो जीवन बितावणी चाहूंगा। अरे भक्ति रो साचो मार्ग तो वही है, पण राजा जी रो हुक्म तो भगवान रो हुक्म, इण कारण मानणो तो पड़ेला ही। पण एक बात मैं आप लोगों ने हाथ जोड़ने कहूं, अरे थे लोग मने अवतार मानो जको गलत है। अरे मैं तो थां लोगां रे गळे एक मामूली आदमी। अरे मामूली आदमी तो मैं हां, जो आपरा सावळ दर्शन ही नहीं कर सक्या। अरे आपरो राज बुलावो आई गयो। अब तो आपरो बड़ा करने क्या बात करो। हाँ संतां, आपरे गया पछे वो मंदिर सूनो हो जावेला। आप सोच दे कि आपरी कोई निशानी ई मंदिर में रखन जाओ। म्हां लोग उन्हें चढ़ा चढ़ा। आपरी या बेटी म्हाने निशानी रे रूप में दे दो संतां, निशानी रे रूप में दे दो। चलो भाया। घोड़ी ऊपर बिराजो संतां। अरे भगवान चालण सारू दो पग दिया है, तो बणता बस में किणी जनावर ने कष्ट नहीं देवणी चाहूं। मैं तो पाले चालूंगा। आप जरा संतां। ओ साहब, टीडो राज दरबार में हाजिर होयो है तो काई देखे है? काई देखे सा? देखे है कि पूरो दरबार राजा जी रे सामी गुमसुम बैठो है। हाँ सा। कोई खड़को ही नहीं सुणीजे, एकदम शांति छायोड़ी। जाणे है कि अबार ही कठे जुद्ध हारन आया है। हाँ सा। सबां रा मूंडा उतरियोड़ा, झूलता चंवरां रे अलावा किणी प्रकार री कोई हलचल नहीं वे। हाँ सा। इतरे में एक दरबान टीडे ने लेर हाजिर होवे है, जको जरूर शांति भंग करे। खमा घणी महाराज, संत टीडो जी हाजिर है। घणी खमा महाराज, राज राजा जी और रैत माथे सतगुरु री मेहर, म्हारे माथे राज री मेहर। धनबाद महाराज, आपरो हुक्म आज्ञा माथे राख हाजिर हुयो। हुक्म फरमाओ। इतरो मोड़ो कीकर कर दियो? लागे है माथा में भक्ति री गर्मी घणी चढ़ गई दीसे। नहीं दादा, मैं तो आपरो हुक्म मिलते ही रह गयो, पण घोड़ा रा जीव ने आराम देवण सारू बिसाई खावता खावता आया। म्हे संत लोग खुद रे स्वार्थ वास्ते किणी जीव ने नहीं सतावां। हाँ, तो आज थारे संतपणे री भी जांच हो जाएला। अरे कान पाक गया थारे संतपणे रा चर्चा सुण सुण ने। टीडो हाथ री सामी सूं उफरतोड़ी नदी ने ढांक देवे। टीडो अमावस री रात में पूनम रो चांद उगा दियो। गिगन सूं बादला उतर ने टीडा रे चरणां में धोक देवण सारू जावे। बोल, इणमें कित्तो साच है? काई आ सगळा काज तू कर सके? मैं तो एक नाकुछ भगत हूँ अन्नदाता, करण वाळो तो साईं सतगुरु, अरे वो करे ज्यूं है। हाँ। जे वो नहीं चाहतो, तो टीडा तू मौत रे मूंडा में क्यों आवतो? महाराज, मैं तो सतगुरु रो कलूको, कलूको हूँ महाराज। संता, आज सूं 10 दिन पहली म्हारी राणी रो हार बण्यो। कई ठा चोरीज गयो, म्हारा दरबारी सिपाही मर खप गया। पण हार रो पतो नहीं लगा सक्या। आ कोई मामूली बात नहीं है। इणमें इण राज्य री प्रतिष्ठा जुड़ी हुई है। संता, मैं थाने काले सवेर ताई रो समय देऊं। जे थे हार रो पतो लगा दियो, तो थाने इनाम रे साथे राज संत री पदवी दूंला। और जे पतो नी लगा सक्या तो थारे इण अफंडपणे रो दंड थाने सूली माथे चढ़ाय ने दूंला, ताकि आइंदा सूं कोई संत बण ने लोगां ने नी ठगे। टीडा, रो ने निकलापणो मत बता। जे रोयो तो काले सूली चढ़तो आज इण घड़ी चढ़णो पड़ जावेला। अरे बेटी रा बाप, काले री काले सोचजे, आज तो बोलो पड़। काले री काले सोच। कांई कयो? कीं नहीं अन्नदाता, काले री बात काले देखी जावेला। अठे तो आगला पल री ठा कोनी के कांई होण वाळो है। पण थने तो सात फोर ही दिखे है नी। अरे दिखे जणी तो रज करूं। अबे आप मने अकेलो छोड़ दो, एकांत में। ठीक, मंत्री जी। हुकम है साहब। संतां रे वास्ते अपणे बाग वाळे एकांतवास में रहण रो प्रबंध करो। और कान खोल ने सुण लो, जे कोई काले भोर गया संतां ने बतला दियो, तो उणने घाणी में घाल और पिराय दूंला। संतां, हमें आज री रात तो आप खाओ पियो और आराम करो। काले सवेरे थे थारी भक्ति रो परचो बताईजो, नहीं तो म्हारी राज शक्ति रो परचो देख लीजो। दरबार बर्खास्त। सिपाही टीडे ने ले जावे और एक बंद कमरे में छोड़ देवे। काल सुबह भक्ति रो चमत्कार बताईजो। नहीं तो राजा जी आपरी राज शक्ति रो चमत्कार बतावेला। चाल भाई हम। चाल। टीडो कमरे में चारूं मेर जोवे, कमरे में पिलंग बिछ्योड़ो दिखे। हाँ सा। बाजोट माथे भाणो परुस्योड़ो, भांत भांत री रसोई। हाँ सा। टीडो कमरे रो आडो बंद करे है और सीधो पिलंग सामी जावे। हाँ सा। पण परोसोड़े भाणे सामी देखे तो मन में विचार करे है। अरे सात पकवान खुलार सुबह थारी बड़ी रीझेला। टीडा आखो नगर देखेला, हंसेला। टीडा ने चौफेर फांसी रो फंदो ईज निगे आवे। हाँ सा, तो डरियोड़ो टीडो पिलंग ताई पूगे ही कोनी, उणसूं पहले ही भंवळ खाय हेठो पड़ जावे। घंटा दोएक ऊं पाछो छेतो आयो है तो टीडो कांई देखे है? देखे, अजे ताई तो आंगणा में ज गुड़ियोड़ो है। टीडो होळे होळे बैठो हुवे और कने जगती कंदील सामी देखे। उणने तो कंदील ही बुझती बुझती निजर आवे। काले थारी जीवन री जोत भी यूं ही बुझ जावेला। अरे आज रात काळी है, तो परभात रो सूरज भी थारी मौत रो अंदाजो लेने आवेला। अरे भगवान, काले एक जीव री हत्या होण वाळी है, तू चावे तो बचा सके। अरे आज ही खत्म मत होण दे, काले सुबह रो सूरज ही मत उगण दे भगवान। भगवान म्हारी क्यों सुणेला? म्हारा लेखा रो पड़णो तो मने भोगणो ही पड़ेला। ओ सगळो दोष ई मती रो है। मतिया पपाड़ा रे जाला में फंसायो। ये तो म्हारो भोळो जीव अठे क्यों आवे? अरे, जेकर घणी नींद आ जावे तो मौत रो भय तो जावे। अरे आजा निंद्रा, आजा। एकर आजा निंद्रा। एकर आजा निंद्रा, सुबह सूली री सेजा तैयार है निंद्रा, एकर आजा। सुबह मौत बुलाओ बेगी सी, आजा निंद्रा, एकर आजा निंद्रा। सुबह मौत बुलाओ बेगी, आजा निंद्रा। संता, आडो खोलो संता। संता, आडो खोलो। वो कई तो तक भूत बोलने तो कोनी। अरे मैं तुम्हारे कई। संता, आडो खोलो संता। संता, आडो खोलो। काले मेरे बाट। मरणो जीणो नाम की। अबार मरियो तो मौत ही बाट जोता तिल-तिल तो नी मरणो पड़ेला। आडो खोलो संता, आडो खोलो। हिम्मत राखी, आडो खोलो। हिम्मत राखी। संता, मैं मरणो नी चाहूँ संता, म्हारसूं गलती होगी। संता, ओ लो राणा जी रो गमियोड़ो हार। राणा जी ने म्हारो नाम मत बताजो। राणा जी मने घाणी में पिला ही देला। आज पछे कदे चोरी नी करूँ संता, मैं पण थने कांई ठा मैं थारो नाम राजा जी ने बताई दूंगा? आपरे दरबार में पग धरते ही मारो तो काळजो धड़कण लाग्यो। राजा जी रो हुक्म होते ही मैं अठे आई नौकरी होयगी। ओ पतो करणे सारू के संतां ने मारी छोरी रो पतो लागे है के नी। पछे? आपरे मुंडा सूं मारो नाम सुण मारो तो लोही खल गयो। आप तो मारे नाम री छड़ी नी लगाई थी। थारो नाम? निंद्रा है संता। जिणने आप बार-बार चेतावता हा, एक थे राजा निंद्रा, एक थे राजा सुख तो सुनी। अच्छा, अच्छा, तो वा निंद्रा तू है? हाँ बापजी, हाँ। मने बचा लो बापजी, मारे 6 महीना रो नानो डीगलो है। आज पछे कदी चोरी नी करूं, मने मारे डीगला री सोगन, बचा लो बापजी। अरे, मने तो राजा जी रे हार झूलण री बात करते ही ठा पड़गी के तू हार कठूं उठायो। मैं राणी जी री खास मर्जी री डावड़ी हूँ और राणी जी रो हार बठे पिलंग माथे। पण यो देखियो, थारी नीयत बदल गई। चुपचाप नवलखो उचकाय न पाल। हाँ बापजी, हाँ। आप कांई जाणे है, आप तो अंतर्यामी हो, कलयुग रा देवता हो। मारो जीवणो अबे आपरे हाथ में है। मने बचा लो संता, मने बचा लो। वाह, अबे तो पूर्ण निश्चित रह जा। अरे राजा जी री इतनी हिम्मत कोनी कि मारा रहता तने जिचकारो ही देवे। अबे जा दे तू। बहुत हो गया, रात में नींद आवा शुरू किया मैंने।